तो हमारा बड़वो के बराबर नहीं खा एगो हई निकलल बा के गाय खगोलू राजावा इहो तू अर्थी गीत गावत चला तू हमरा घाटियो में नहीं खा आधा ता आधा हो तो हमरा घाटियो में नहीं खा मजाक नहीं की कहल आधा ता आधा हो तो हमरा बड़वो के बराबर नहीं खा कलाकारी दिखाए में मजा कब आवेला जब जोरदार कलाकार होके हम एने से कितना हुमच के सुमिरन गौनी है कितना हुमच के गौनी है एको को जवाब देले है जवाब देले हो जे खुद मरवा ले लेबा ओकरा के तू का मरबो जे खुद मरवा ले लेबा ओकरा के तू का मरबो अरे मर देते नहीं तू कह तार कि ले लो पुदीना गर्मी के दिन बा मुंह तारा के धोती के हेंग खूटा लेखा बना के कह तार ले लो पुदीना YouTube चैनल लायल बलो चैनल पर देखो कहिए क के हम लोग के दिखा देले छोड़ देले बने तू हमार नकल लेके करताड़ो नकल लेके करबो हमार ऐसे तार मार्केट रही कबो मार्केट ना रही बल्कि इतिहास के पन्नों में उस व्यक्ति का नाम दर्ज किया जाता है जो अपने लगाए हुए लिखों पे चलते हैं उन व्यक्ति का इतिहास के पन्नों में नाम दर्ज नहीं किया जाता जो दूसरे को लगाए हुए लिखों पे चलते हैं ताहरा लोग अपन क्वालिटी कुछ नहीं खे जतना गौला हो बजौला हो जंतु गीत गौला हो मारी जहिया मुसर पिया फार दी करी एंगल कंपनी से गाना 5-7 साल पहले ही गा के छोड़ देले बनी हो जेकरा भी YouTube होके निकाल के देखे हमारे गाना ही गौले हैं ले लो पुदीना जौन भाव कइले हैं हमरे भाव कइले हैं प्रोग्राम में देख गए दो चार गो बात कहले हमरे बात कहले तार लगे अपन क्वालिटी का बा तू दो गोला गावेल बड़ो कि हमार गीत गावेल बड़ो रहते बुआ छोड़ दे तू अपन कहने खगावत के हमार गीत का बता ई गौले बड़े कि मारी जहिया पियावा मुसर फार देही का तो खड़ी तो हम श्रोता लोग से राय लेवल चाहता नहीं कैसे कि बिना श्रोता के मर्जी के हम कुछ करी लेना तरुआ लोग के राय होई तबे इनका गाना के जवाब दे हो आई कहिया के सरल गीत लय उठा के गौले बाड़े रितेश पांडे गायक हवे कहिए उगा के छोड़ दी हले आ तौन गाना उठा के तू आज गौले बाड़ो सच बताई कि आज के डेट में चलने लायक है ये आज के डेट में नया नया धुन आवता नया नया गीत आवता आज भढ़ील ढोरी छील जौन मार्केट में लोग मांगता उ कुल देबो तब मार्केट में रूढ़ हबो आहो रैली तो हम लोग से राय लेवल चाहता नहीं कर जवाब दी कि रहे तुम लोग का बोलने का अधिकार नहीं है जनता भगवान है मैं भगवान से पूछ कर इसको रेलूंगा क्या करी सब कोई हाथ उठा के थप्पड़ी बजा के बोले रह जो बाबू रह जो रैली की उनका हट जाओ दुअर्थी गीत गौले हनु दुअर्थी गीत गौले हनु हाय रे दादा प्रदुमन परदेसी के सामने दुअर्थी गीत गावे लगलो एगो हई निकलल बा के गाय खगोलू राजावा इहो दुअर्थी गीत गावत चलत पापा जी के पोसल भुअरी बाछी लेला हई नयकी आपाची लेला तीन जगह पाची हो पहिल का ऐसा न पाची बजल 2 चक्का न 3 चक्का के बोलल ध्यान दो रोशन भाई लेकिन एकरा के कंपोज कर देले बानी एकरे के कलाकार कहल जाला जोन गायक लेडीज कलाकार हो चाहे जेंट्स हो पहले मार्केट में गाना गा देले बड़े अगर जो सेम नकल कर तू गावत तारो मार्केट में तो से तहार नाम होई ना लोग कहबा ओकर नकल क के गइले चोड़ा के उहे धुनवा गा देले ना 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 चल भाई चले वाला नहीं तो चोड़ा के गइले बा उहे धुनवा अगर जो गावे के मन करता क्रॉस लाइन बढ़िया लागता तो का कर के अपन कंपोज कर दो दिमाग तनी खटा दो दिमाग लगा दो अब देखिए जे हम दिमाग लगा देल बनी बुझइबे ना करी कि हमार गाना उ गोले बालो कि ओ लोग के गाना पे हम गावत एकरे के प्रदुमन परदेसी के क्वालिटी ई देखो कतना हमार सुंदर समाज बा सब व्यास कैसन समाज नहीं है ना
रोशने भाई का बतर बजाओ तरे मर्दवा कहियो नाल बदो के परसा से बुलाएला तो कहियो पटना से बुलाएला इनकर परमानेंट सोजी नहीं एको नहीं कौन सा लेकिन मार्केट में रहे के बाद तो सारा क्वालिटी अपन दिखावा जैसे प्रदुमन परदेसी दिखाले देखो कितना सुंदर सेटिंग बा देखो कितना सुंदर सेटिंग बा भोलानाथ के परिवार के हवे गणेश जी लइका हवे उनकर गाना गावत नहीं आओ में भोलेनाथ के परिवार के गानो बजाता परिवार के का उनके गाना बजाता